जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के दोस्त अर्जुन जगत। अउ आज बंटी ह फ्लिपकार्ट से कपड़ा मंगवा रहिस हे। हैं? टी शर्ट देख सकत ह। ये दे, देख सकत ह, ये दे ओकर फ्लिपकार्ट के जो पैकेट हे वो हरे, अउ टी शर्ट ये हरे, अउ पेमेंट एती करत हे लइका ह, अउ फ्लिपकार्ट भैया वो दे हवय। अब हमन ओमन ला पैसा नहीं देवन। अच्छा। ये तो मोर में हो जाही रे हरे। मतलब नहीं आए कर में। कितना के? The six pack coming soon कहते संगवारी हो। इसने इसने मंगवा के तह 300 में बेचना। त चार पांच ठी मंगवा दे, तोला 250 सस्ता पड़ही, तोला 200 पड़ही। छोटू। अबे तोर बड़े होथे बे। अबे मोर में मस्त होही रे। हाय? मोर में मस्त होही बे। मोर में, मोर बे। हाँ। बताओ, मंगाए रहे, तेला देखा तो, ओकर फोटो देखा, मंगाए रहे, तेला। मंगाए रहे, तेकर फोटो देखा तो इसने। अबे मंगवाए रहिबे त ओमा के अलग रहिथे ना। अब एती जो रियल में पहिरबे ते अलग रहि जाथे। त संगवारी हो देख सकत ह कैसे छोटे हो गए, बड़े हो गए कपड़ा ह। अउ ए लड़का ह ना, मोबाइल ला देख के मंगवाए रहिस हे, अउ मोबाइल ला जानते तो ह, मोबाइल के आने दिखथे, ओला कुछ फिटिंग सिटिंग करके बनाए जाथे। अउ एला, ए लइका ह देखत ह, गए। कौन साइज के मंगाए तेला बता ना, एक बार मोर से पूछे कि मैं बता दूं। एम तो लिखा है रे हमारी। एम लिखे हैं? एम तो डाले रहे। एम सही। एम डाले रहे। तो एम सही मंगाए रहे थे। ये दे। देखा, टी शर्ट में देखा, कैसे दिखा? देख, टी शर्ट में थोड़ा मोटा दिखत हे। हाँ। बता ना, महू ल कैमरा ल बता ना। नहीं, ना, नहीं। टी शर्ट में 700, 800 का टी शर्ट दिखा। हाँ। अब आए तो वो हवा भर के भेजे, फोटो खींच के भेजे भाई, मतलब। तो संगवारी हो देख सकत ह हमन ला ना। संगवारी हो, बंटी ला चोदू बना दीजिए। चोदू बना दिस, धोखा हो गया हमन सो। देख सकत ह। तो आइंदा से ऐसे मतलब कपड़ा वपड़ा लिहा ना है फ्लिपकार्ट, अमेजॉन से, तो देख ताक के ही लिहा। वो सस्ता करवा सकत ह। दुकान में ही जाके। फ्लिपकार्ट में मंगवाते थे, तो चोदू बना देते थे, बीच में मोबाइल में मोटा दिखाए है, मुझे भी पतला। हाँ, और छेदा छेदा है, कहाँ हमें देखे पाए। तो संगवारी हो, मोबाइल में आने दिखत रहिस हे कि देवा, मस्त से एकदम स्टैंडर्ड से वाला। अउ एला देखा, आने पोलो लोलो वाला कुर्ता ल धरा दिस संगवारी हो एला। विदाउट ब्रांडेड लेना है तो फैशन कलेक्शन जाते। नीरज कलेक्शन। अरे वो ठीक है। अब आगे तक आप नहीं कहीं देखा था। चली तभी मैं।